बीच की बातें पीला, बीच की बातें पीला, जीवन आपका धन्य बने, सुखपूर्वक बीते पूरा साल, फिर मिलेंगे, मिलते रहेंगे, कहती है ये बाती लाल, कहती है ये बाती लाल, कहती है ये बाती लाल। आइए, चंद शब्दों के साथ ये धर्म मंच आपको सादर समर्पित करूं। जो मुस्कुरा रहा है उसे दर्द ने पाला होगा, जो मुस्कुरा रहा है उसे दर्द ने पाला होगा, और जो चल रहा है उनके पाँव में छाला होगा। बिना संघर्ष के इंसान चमक नहीं सकता, बिना संघर्ष के इंसान चमक नहीं सकता, और जो जलेगा उसी दिए में तो उजाला होगा, उसी दिए में तो उजाला होगा। बोले जय जय श्री राम, जय जय श्री राम, हर हर, हर हर, वंदे मातरम। सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की। के बीच में सुंदर से माता रानी के भजन करथन। अउ आप सबो से निवेदन हे कि मीठी मीठी ताली से, है ना, मीठी मीठी ताली देहू आप मन ह। निवेदन हे आप सबो से, अउ जोरदार जयकारा लगाहू माता रानी के, दोनों हाथ ऊपर करके। बोल माता रानी की। आवाज नहीं आवत, एक बार फिर से बोल भुवनेश्वरी मैया की। जय हो। बोली दुर्गा मैया की। जय। जय हो। चलो बढ़िया, सबला जयकारा के संग सबला हाजिरी लगाना हे। अउ जतका मन धुरिहा धुरिहा में बइठे हो, एक कन तीर डहान आ जाव। अच्छा, ये डहार के मन के आज छुट्टी हे का? गांव में 3 दिन के रामायण हे, त ये डहार के मन ला नइ बुलाहो का? तइसे लगत मोला, हे नहीं? निवेदन हे, नारी शक्ति मन दिखत हो, हमर पुरुष शक्ति मन के दे डहान समझ नइ आत हे ना। चलो, जेकर सौभाग्य में भगवान की कथा लिखे बर रहिथे, वही ला सुने के अवसर मिलथे। आओ, बढ़िया हाजिरी लगाना हे। एक कन इही कति आ जान वो। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र के जय। कहना हे भई, इसे उठाना से नहीं है, है ना? चलो, प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की, बोलिए हनुमंत लाला की, बोलिए गोस्वामी तुलसीदास की, बोलिए भानेश्वरी मैया की, अपन अपन गोसैया की। कई झन गए कहा, सबले बड़े देवता हे गोसैया, पति देव। आओ, सीतापति के पद कमल बारंबार मनाई के, गुण गावों सिया राम के, हनुमत होत सहाई के। विश्व वंदनीय भारत माता, भारत माता के इकलौती दुलौरी बेटी, ये सुग्घर मोर छत्तीसगढ़। आओ दाई हो, अतका बड़ विश्व आय, जेमे एक सुग्घर अकन देश, जेला हमर भारत देश कहे जाथे। ये भारत देश जेला अइसनहा भारत देश नइ कहा, ये भारत देश जेला भारत माता के दर्जा मिले, अइसन मोर भारत भुइयां आय। ये पवित्र भारत भुइयां के पवित्र माटी म अनेक राज्य हे, जेमा सुग्घर राज्य जेला मोर छत्तीसगढ़ राज्य कहे जाथे। ये छत्तीसगढ़ जेला अइसनहा छत्तीसगढ़ नइ कहे जाय, ये छत्तीसगढ़ दाई जेला छत्तीसगढ़ महतारी कहे जाथे। देखव हमर सौभाग्य ला, जेन देश म जनम धरेन ओला भारत माता कहे जाथे, जेन राज्य में जनम धरेन ओला छत्तीसगढ़ महतारी कहे जाथे। पर आओ, इही छत्तीसगढ़ दाई जिहाँ के आज उत्तर बस्तर कांकेर म जान त पर्वत अउ पहाड़ लहरा लेवत मोर छत्तीसगढ़ के प्राकृतिक सुंदरता के पहचान करत हे। इही छत्तीसगढ़ जिहाँ अरपा, पैरी, महानदी, शिवनाथ नदी, अनेक उद्गम लहरा मोर छत्तीसगढ़ के पहचान करत हे, मोर छत्तीसगढ़ आय। ये छत्तीसगढ़ जिहाँ कोरबा के कोयला खदान, दल्लीराजहरा के लौह इस्पात संयंत्र आय। इही छत्तीसगढ़ जिहाँ हर तीज अउ तिहार ला अनेक परंपरा ले सजोए, बड़ा संस्कार के साथ मनाने वाला ये मोर छत्तीसगढ़ आय। ये छत्तीसगढ़ जिहाँ सुंदर देवी अउ देवता मन के डेरा, अइसन पवित्र छत्तीसगढ़ आय। पर देखव, इही छत्तीसगढ़ जेन ला हमन धान के कटोरा कथन दाई हो, ये धनहा हमर छत्तीसगढ़ आय। अउ ये छत्तीसगढ़ म कतका संस्कार भरे हे, पर छत्तीसगढ़ के मनखे हा इही छत्तीसगढ़ के अन्न ला खाथे, अउ छत्तीसगढ़ के अन्न ला खाए के बाद अब छत्तीसगढ़ी बोले म, गोठियाए म लाज अउ शरम मरथे। मैं निवेदन करंव, हम छत्तीसगढ़िया, त छत्तीसगढ़िया के नारा हे, है ना? त सब ला छत्तीसगढ़ी में गोठियाना चाहिए कथे। त चलो, छत्तीसगढ़िया, सब ले कोढ़िया वाले बात होथे। चलो, चिल्लाना हे का? छत्तीसगढ़िया सब ले बढ़िया। अइसने एक बार सुरेंद्र दुबे जी फ्रांस म गे रहय गा। सुरेंद्र दुबे जी देखिस, कथे, "एक करिया आदमी कहाँ से आ गया?" किहिस। सुरेंद्र दुबे जी मुस्कुराते हुए जवाब दिस दाई, वो कथे, "हाँ, मैं हूँ करिया, लेकिन मैं हूँ छत्तीसगढ़िया।" सुरेंद्र दुबे जी ले पूछथे, "What is Chhattisgarh? ये छत्तीसगढ़ क्या है?" सुरेंद्र दुबे जी चाहतिस दाई त छत्तीसगढ़ी म जवाब ना दे के इंग्लिश म जवाब दे सकत रहिस, "My country is Chhattisgarh." पर सुरेंद्र दुबे जी हमर छत्तीसगढ़ के मान मर्यादा ल रखिस अउ छत्तीसगढ़ी भाखा म जवाब देथे, कथे, "बाबू, ते पूछथस ना मोर छत्तीसगढ़ का हे?" त सुरेंद्र दुबे जी छत्तीसगढ़ी भाखा म जवाब दिस अउ कथे का, "दू के पहाड़ा ल चार बार पढ़, अमटहा भांटा ल खा अउ मुनगा ल चुचर, ये राजिम में नहा के हमर डोंगरगढ़ म चढ़, तेला कथे दाई मोर छत्तीसगढ़, तेला कथे दाई मोर छत्तीसगढ़।" आओ, अइसन पवित्र छत्तीसगढ़ के पवित्र माटी ला नमन करत, ये हमर राजिम क्षेत्र के पावन माटी, पावन भुइयां, पावन धराधाम, ये गांव के पवित्र माटी, ग्राम कुर्रा के पावन माटी ला नमन करत, जेकर नामे कुर्रा हे, जिहां के पावन धुर्रा घलोक ला नमन करत हन, अइसन पावन ग्राम कुर्रा के पावन माटी ला सादर नमन करत, ये आयोजन के करइया भागीरथी कस प्रयास करइया आयोजक कर्ता मन ला, सुग्घर कौशल्या भंडार में भोजन के देवैया, भोजन बनाने वाले मन ला, सुग्घर माइक के संयोजन करैया माइक वाले भैया ला, मितभाषी उद्घोषक महोदय जी ला, संगे संग ए मंच में संयोजन करैया आदरणीय हमर भाई अंजनी नंदन मानस परिवार के संचालक महोदय जी ला, संगे संग मा यहाँ सकलाय जुरियाय बैठे आप सम्मो दाई दीदी भाई बहिनी लइका सियान मितान बुढ़वा जवान, आप सबके पावन श्री चरण कमल में माँ भानेश्वरी मानस परिवार ग्राम सिंघोला जिला राजनांदगांव के ये युवा लइका मन के डहान ले सादर पाय लगी प्रणाम हे, जेला आप सब हृदय ले स्वीकार करो। आवो दाई हो, भगवान के कथा अनंत अपार हे, जेला बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन बखान नहीं कर सके, त मोर जैसे अबोध बालक का बखान करहूं। पर जतका गुरु मन के वाणी ले सुने हों, जतका सीखे हों, जतका पढ़े हों, ए रामचरित मानस के माध्यम ले मात्र चर्चा करे के प्रयास करहूं। देखव, रामचरित मानस के चर्चा काबर होना चाहिए कथे, त रामचरित मानस हा हमर जीवन ला जिए के कला सिखाथे। कैसन कला? एक सास अउ बहू के कैसन व्यवहार हो, एक भाई अउ भाई के कैसन प्रेम हो, एक देरानी अउ जेठानी के कैसन रिश्ता हो, एक पिता अउ पुत्र के कैसन व्यवहार हो, एक दुश्मन अउ दुश्मन के कैसन प्रेम हो, हर स्वभाव के चर्चा ये रामचरित मानस में हे। ए कारण रामचरित मानस हमर जीवन ल जिए के कला सिखाथे। मनखे जीवन भर चर्चा करथे, कोनो ह सुख अउ दुख के चर्चा करथे, कोनो चारी अउ चुगली के चर्चा करथे, कोनो घर अउ दुआर के चर्चा करथे, कोनो खेत अउ खार के चर्चा करथे, कोनो ह कहे जाय दाई महल अउ अटारी के चर्चा करथे। मनखे जीवन भर चर्चा करथे, लेकिन राम नाम के चर्चा कोनो नहीं करे। आवो, आज राम नाम के चर्चा करे के अवसर दे हे, अउ चर्चा करत हन त एम सुनैया मन के विशेष महत्व रथे के। काबर श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ तथा राम गुण ज्ञान। आवो, जहाँ वक्ता हे, वहाँ श्रोता के होना जरूरी हे। आज अइसने मोर पावन प्रसंग बालकांड में मोला चर्चा करना हे। प्रथम दिवस, प्रथम सोपान बालकांड, जेला भगवान राम के कहे जाय त बाल अवस्था के चर्चन कहे जाथे। भगवान राम जी के जिहाँ जन्म होए हे, ये बालकांड के चर्चा हे। आवो, मोर बंटवारा में मिले पावन प्रसंग के माध्यम ले दोहा क्रमांक 49 जिहाँ सुंदर भाव में लिखथे, अति विचित्र रघुपति चरित्र जानी परम सुजान, जे मति मोह बस हृदय धरी कुछ आन। आवो दाई हो, एकरा ओ पावन प्रसंग के चर्चा हे। आज भगवान भोलेनाथ जेन हे, आज कहाँ गे रिहिस कथे? त भगवान भोलेनाथ जी महाराज अगस्त ऋषि के पास आज पहुंचे रहिथे। पहुंचे के बाद आज जेन आज भगवान माँ सती के संग मा लिखथे, कर एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। आओ, आज कुंभज ऋषि जी के आश्रम में पहुंचे कौन? त भगवान भोलेनाथ स्वयं सती मैया, दोनों झन आज कुंभज ऋषि के आश्रम में पहुंचे हे। कब के बात ल सुनत हे त त्रेता जुग के बात ला सुने बर लागथे। पर देखव, भगवान के कथा अनंत अपार हे, एकर पहिली के अति विचित्र रघुपति चरित्र जानी परम सुजान। भगवान के चरित्र अति विचित्र हे, जेला जान डरथे तिही जान सकथे, जे नहीं जान सके ना, ते कामे फंस जाथे, कथे त मोह माया के बंधन में फंस जाथे। आओ, माँ सती कौन से बंधन में फंसथे, त मोह के बंधन में फंस जाथे। उही करा के पावन चर्चा आप हम सब करे के प्रयास करबो। माँ सती मोह के पावन प्रसंग आय, जिहाँ आज आप हम सब पावन मंच के माध्यम ले चर्चा करे के प्रयास करबो दाई हो। देखो, मनखे के जीवन में घलो कइसने होथे। आओ, अतिक सुघर रामायण कराथे, अउ रामायण कराए के बाद कई झन मन मोहवश आए रथे, है ना? कइसे कि भगवान के कथा होथे त चलो गा, सुखबती जात हे, मंटोरा घलोक संगे संग में आ जाथे। आओ, अब सुखबती बने सुनत, लेकिन मंटोरा ध्यान लगा के नहीं सुनत, तइसन में काम बनने वाला नहीं है, है ना? त देखो, भगवान के कथा ल जे पूरा सुनथे ना, वो भगवान के कथा ओला सरल लगथे, अउ जेन कथा ल पूरा नहीं सुने, विचित्र लगथे। आज इसने सती जेन रहय, आज भगवान भोलेनाथ के संग में कथा सुने बर तो गे रहिसे, पर माँ सती हे, जेन कथा ल पूरा नहीं सुनिस, ए कारण सती ला मोह हो जाथे। अउ इही करा के चर्चा आप हम सब करबो। मनखे के जीवन में घलो कइसने होथे, है ना? अच्छा, चलो, सब मोर कोती ल देखो ना, कई झन तो अपने मगन हे बिचारी मन हा, का सब्जी रांधे सो मंटोरा का, कहा देख, वो दीदी, एक कोती ल देखो क्यों? ओमन अपने मगन हे दीदी मन। हाँ, ले जमा, बहुत जरूरी हे। धीरे धीरे बोल कोई सुनना ले, अउ सुनना ले रामा, सुनना ले, है नहीं? चलो कथा सुने ला हो, कथा सुनो दादा। त ते मन अपन व्यथा म लग जाथे, कइसे वो का साग रांधे रहे, ते लुगरा कहाँ के हरे बहिनी? त देखो, मोर कहे के मतलब ये आय, आज सती के दशा होय के कारण घलो का आय कि वो कथा ल बने से नहीं सुनिस तेकर सेती। त तुहरो मन ला मैं बढ़िया कथा सुनात हंव। अब कथा सुने के बाद मान लो मैं एकाध ठन सवाल कर देंव, मान लो उद्घोषक भैया एकाध ठन सवाल कर दिस, अब तुमन ह सवाल के जवाब नहीं दे सकहू, तो वही तो मोह बंधन में तुमन फंस गेव ना। निवेदन हे, त कथा म कभू भी आन त बड़े ध्यान दे के सुनना चाहिए। एक गांव घटना हे, बढ़िया हमन कथा सुनावत रहन। अब सुनइया मन बढ़िया सुनत कि कथा शुरू करेन दीदी, अउ गांव भर के मन बढ़िया कथा सुने बर आए रहय, नानचुक गांव। अब बढ़िया कथा शुरू करेन, कथा शुरू करेन, पूरा गांव भर के सकलाए रहय। हम कहत हन, हमर रामायण ल सुने बर आए हे, पूरा गांव भर के सकलाए हे। बढ़िया हमर दीदी ह गणेश वंदना ल गाए रहय, गणेश वंदना के बाद मैं कथा शुरू करेंव, कथा शुरू करे के बाद ठउंका लाइन गोल होगे दीदी। हाँ। वो 10-15 मिनट हो रहा हे, ठउंका लाइन गोल होगे। लाइन गोल होइस ना, त गांव भर के मन मोर करा अइसे कथे, आदरणीय व्याख्याकार महोदय जी, आपसे निवेदन हे, अभी आधा घंटा तक लाइन आने वाला नहीं हे। त मैं कहेंव, कइसे करों भैया, तुही मन बताओ कहेंव। त गांव वाले मन अइसे कथे, कम से कम आप व्याख्या करत रहो गुरुदेव कहिस। मैं कहेंव, दादा, बिना माइक के कोन सुनही गा अइसे कहिके। इहां माइक लगे, तिहां ले अपन अपन ले गोठियात हे। त बिना माइक के कोन सुनही गा कहेंव। त देखव, गांव वाले मन रहय दीदी, त गांव वाले मन ना एक ठन माइक के जुगाड़ करिस, कथे, सब झन बर तो चार्जिंग वाला माइक नहीं हे भैया, लेकिन व्याख्याकार बर एक ठन माइक के जुगाड़ हो गिस। कइसन माइक? त कोतवाल मन ला हांका पारे बर नहीं देथे, अतना बड़ वो। तुंहर डाहन दे, नहीं दे। हाँ। त कोतवाल मन ला हांका पारे बर चार्जिंग वाला माइक दे रहय। त चार्जिंग वाले माइक ला मोर करा लइस अउ कथे, आदरणीय व्याख्याकार महोदय जी, आपसे निवेदन हे कि लाइन के आते तक आप कम से कम व्याख्या करते रहिए, बाकी लाइन ला बंद रहन दे, सबके संगीत बंद रहन दे। मैं कहेंव, ठीक हे भैया, भगवान के जइसे मर्जी, त तुमन सब झन सुनहू कहेंव। अंधियार तो रहय, सब कुछ चिल्ला के कथा सुनबो। किस आधा घंटा तक लाइन आ जाही, किस कम से कम तुमन बइठे त अतना झन बइठे रहय। कथा ल शुरू करेंव, लाइन बंद रहय, कोनो नहीं दिखत रहय। लाइन आधा घंटा तक आ जाही कहिस दीदी हो, आधा घंटा ले 1 घंटा, ए डहर कथा ल कहतेच हों, 1 घंटा ले 1.5 घंटा, 1.5 घंटा ले 2 घंटा बीत गे, लेकिन लाइन आबे नहीं करिस। जइसे लाइन नहीं आइस ना, त लाइन नहीं आइस त काला बताबे, मैं कथों हमर ढोलक मास्टर ल, देख तोर बाबू कतिक झन बांचे हे। अउ टार्च ल बार के देखिस दीदी त एके झन डोकरी दाई बांचे रहय। के झन? एके झन डोकरी दाई बांचे रहय। हमन मंच ले उतरेन अउ सब झन डोकरी दाई पांव परेन, धन भागे बहू, ते एके झन राम कथा सुनत हस दाई। ते सरग में जाबे, सरग में जाबे। अउ डोकरी दाई नाम ल पूछ परेंव मैं, का नाम हे डोकरी दाई? त डोकरी दाई ना राम ते कथे, मोर भागवती नाम हे बेटा कहिस। मैं कहेंव, धन भागे भागवती, झन उठे तोर मति, एक जनम में बनबे सती, अउ तोरो बन जाय गति कहेन। अउ भागवती रहय दाई, काला बताबे, हमन सब झन दुआ देथन, सरग में जाबे दाई, सरग में जाबे, बढ़िया एके झन राम कथा सुनत हस कहत हन। अउ डोकरी दाई रहय ते कथे, बेटा, का होगे डोकरी दाई? बेटा, मैं तुंहर राम कथा सुने बर नहीं बइठे हों गा। त काबर बइठे डोकरी दाई? त डोकरी दाई रहय ते कथे, जेन चटई म तुमन बइठे हो बेटा, ते मोर घर के, तुमन कतिक जान उसलो त कतिक जान लेगो कहिके बइठे हो। त देखो, यहू मोह माया त आय वो। ओ बइठे काबर हे? हम कहत हन कथा सुने बर बइठे। ओ चटई के मोह माया हे कोन ला? ओ डोकरी दाई। त देखो, मनखे के जीवन म कर्म के फल इही कारण नहीं मिले कि हम मोह माया के चक्कर म अपन आप ल खो देथन। आज ये संसार अगर जियत हे, ये संसार में अगर भगवान ल पाना हे, अगर भगवान से मोक्ष के प्राप्ति करना हे, तो का करे बर लगही? कर्म प्रधान विश्व तिराखा, और जो जस करनी तो फल चाखा। आओ, कर्म का फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है, और जितनी गहरी हो कुआं, उतना मीठा जल मिलता है, उतना मीठा जल मिलता है। आओ संत समाज हो, आज सती मोह के पावन चर्चा आप हम सब करे के प्रयास करबो। एक भजन पुनः चर्चा आप सब। बोल। हरि ओम। Hello, hello. आइए, मैं आयोजक समिति की एक सूचना मिली है कि जितने भी यहाँ दर्शक दीर्घा बैठे हुए हैं, बाहर से अतिथि आए हुए हैं, माताएं, मातृशक्तियाँ बैठी हुई हैं। आयोजक समिति की ओर से कौशल्या भोजनालय में सबके लिए भोजन प्रसादी की व्यवस्था की गई है। तो मेरा निवेदन दर्शक दीर्घा से, बारी बारी से 5-5, 10-10 करके जाएंगे और कौशल्या भोजनालय में भोजन प्रसादी ग्रहण करके पुनः ज्ञान मंच में अपनी उपस्थिति देंगे। ऐसे निवेदन के साथ मैं पुनः आप सबको ये सादर माइक समर्पित करता हूँ। बोल सियापति रामचंद्र की जय। भरत प्रिय राम राजा राम चंद्र की। बोल लखन रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। आओ दाई, आज सती प्रसंग के पावन चर्चा आप सबके बीच में करबो। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। आओ दाई हो, एक समय आज जेन अगस्त ऋषि के पास कोन पहुंचे हे, तो स्वयं भगवान शंकर, जगत जननी माँ सती। शंकर ल काकर प्रतीक माने गे, तो शंकर ल विश्वास के प्रतीक माने गे हे। और माँ सती ल कहे जाए, तो सती ल कहिथे, पहली तो सती ल अगर पूजे जाए, तो सती ल जगत जननी भवानी के रूप में पूजे जाए। पर सती ला मोह होइस, ओकर बाद सती ला का के रूप में जाने जाथे, तो अहंकार के प्रतीक जाने जाथे, मोह के प्रतीक माने जाथे, ये सती आय। देखव, आज जेन आज भगवान भोलेनाथ स्वयं कोन आय, तो विश्वास आय। जेन भगवान भोलेनाथ काकर कथा सुने बर गे हे, तो भगवान के कथा सुने बर गे हे, राम के कथा, जेन त्रेता युग के कथा सुने बर, आज भगवान के जेन कथा सुने बर गे हे। संग में कोन ल लेगिस कथे ना, त जेन माता सती आय। अब देखव दाई, कभू भी कथा सुने ल जाए त पति अउ पत्नी जाना चाहिए कथे, एकर ले बहुत लाभ मिलथे कथे। पति अउ पत्नी ल कथा बइठ के सुनना चाहिए कथे, कभी भी कथा हो त। आज दुनों झन कथा सुने बर गे रिहिस, कथा सुने के बाद राम कथा मुनिवर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी, ऋषि पूजी हरि भक्ति सुहाई, कही शंभु अधिकारी पाई। आज अगस्त मुनि के जेन राम कथा के विस्तार ला, जेन महेश्वर परम सुख मान के आज भगवान भोलेनाथ हे, जेन सुने बर लागथे, हरि के भक्ति करथे, अउ भक्ति करे के बाद आज जेन स्वयं आज अपन गुरु ला अधिकारी मान के आज भगवान शंकर हे, जेन आज भगवान के कथा सुने बर लागथे। लेकिन ये डहर माँ सती हे, जेन सती के नींद पर जथे, माँ सती हे, जेन सुत जथे, कथा ला पूरा सुने नहीं दाई। ए कारण सती के जीवन म मोह आ जाथे। रामचरित मानस म बताए जाथे, अगर शंकर भगवान ला देखे जाए त अर्धनारीश्वर माने गिस हवय। जेन कर शरीर ह नर अउ नारी के रूप में हे, जेन प्रेम अउ कपट दोनों के नहीं होय कथे। भगवान शंकर के अगर देखे जाए त नर अउ नारी के रूप में माने गिस हे, जेला न प्रेम न कपट, जेला दोनों के रूप में नहीं माने जाए कथे। अगर देखे जाए त शंकर भगवान ला दूध के प्रतीक कहे गिस हे, माँ सती ला जल के प्रतीक माने जाथे। वइसने अगर रामचरित मानस म देखे जाए, आज माँ सती हे, जेन सती के सबले पहिली गलती का होइस कथे, त सबले बड़े गलती का हे, त गुरु का अपमान करिस कथे। देखव, भगवान शंकर जब गिस कथे ना, त जाए के बाद जेन हा अगस्त ऋषि जी के पहिली पाँव छुइस कथे। देखव, एक भक्त के स्वभाव रथे, एक भक्त के स्वभाव हे। बताए जाथे कि जब कथा सुने बर गे रिहिस त भगवान शंकर ह जब अपन गुरु के पाँव छुइस कथे ना, ते डाहन सती रहय ते पाँव नहीं छुइस। उही करा अगर सती के सबले बड़े अगर विनाश के कारण होइस कथे ना, त सती के विनाश के कारण आय गुरु के अपमान। अउ सचमुच में जेन गुरु के अपमान कर देथे दाई, ओकर कभी भला होने वाला नहीं। रामचरित मानस में घलोक देखन, अगर गुरु के अपमान कोन कोन करिस कथे, त गुरु के अपमान ला आज एकर सती माता करे हे। अउ जेन गुरु के अपमान कर लेथे, ओकर कभी भलाई होने वाला नहीं हे। एक तरफ राजा दशरथ ला देखन, जेन बिना गुरु के आज्ञा के बिना कोनो काम ला नहीं करिस। ए कारण तो कथे, पानी पियो छान के अउ गुरु बनाओ जान के। जब तक गुरु अच्छा नहीं रही, गुरु के संगत अच्छा नहीं रही, तब तक हमर जीवन में वो अंधकार हे, वो दूर नहीं हो सके। आज सती के सबले बड़ी अगर त्याग के कारण आय, त सती के उम्र ढले के कारण ल बताए जाथे कि जेन गुरु के अपमान कर देथे, ओकर उम्र कमती हो जाथे, कहे जाथे। आज सती के उम्र कमती होय के कारण आय कि सबले पहिली वो गुरु के अपमान करिस हवय। अउ गुरु के अपमान के कारण आज सती ला जेन मोह होथे, मोह होय के कारण काय, रामचरित मानस में बताए जाथे त तीन झन ला मोह होय कथे। एक झन नारद मुनि जी ल मोह होइस, है ना? एक झन माँ सती ला मोह होय हे, एक झन देखन त गरुड़ जी महाराज ला मोह होय हे। तीन झन ला राम मानस में मोह होय हे, सबके कारण अलग-अलग हे। माँ सती ला मोह होय के कारण आय कि आज स्वयं ते भगवान होके ते दूसरा ल पूजे बर जात हस कि अपन पति देव ल समझाए बर लगे। काबर वो कथा ल पूरा नहीं सुने रहिस। गरुड़ जी ला मोह होए के कारण काय? त गरुड़ जी ला मोह होए के कारण आय दाई, गरुड़ जी कथे, जब भगवान नांग पास में बंधे रहिस ना, नांग पास में बंधे रहिस, त वो समय नांग पास ले छोड़वाए बर गरुड़ जी ले बुलाइस, बुलाए के बाद कथे कि गरुड़ जी, ए नांग पास से मोला मुक्ति करे बर गरुड़ जी जब बुलाइस, त बुलाए रहा ना, तब उतना समय गरुड़ जी विचार करथे, जे दुनिया ला बचाने वाला है, जेकर सामने दुनिया चलथे, आज वो कैसे संकट में आ जाही कि, हाँ, ओला मोर काबर जरूरत पड़ही कि, त ये गरुड़ जी ला मोह होथे। तीसरइया मोह देखन त नारद मुनि जी ला होए। कौन से मोह? त विश्व सुंदरी ला देख के आज स्वयं अपन सुंदरता ला निखारे के प्रयास करिस। आज नारद मुनि जी जेकर कारण आज ओला मोह होए। अउ इही मोह के कारण आज सती के जेन अहंकार हे दाई, आज भगवान के कथा ला बड़ा सुंदर ढंग ले भगवान भोलेनाथ रहे ते सुनथे अउ सुने के बाद विचार करथे कि सचमुच में भगवान के कथा अति विचित्र हे। अउ जेन ला मैं भगवान ला पाना चाहत हूँ, त पाहूँ, पाहूँ कइसे, कहाँ पाहूँ किहिस। आज भगवान ला पाए बर आज भगवान भोलेनाथ हे, जेन प्रयास करत हे। अतका बात में सुनिस माँ सती ला अहंकार होगे कि ते स्वयं जगत के पालनहारी आस, ते स्वयं के स्वामी आस, जेने विश्व के स्वामी आस, आज ते दूसरा ला भगवान कहात हस किहिस। देखो दाई, सती काकर बेटी हे कि त सती काकर बेटी आय, दक्ष के बेटी आय। अउ दक्ष ल माने गिस अहंकार के प्रतीक। अउ जेकर जीवन म अहंकार होगे ना, वो कोनो बचाने वाला नहीं हे। आओ, देखो, आज सती ला अहंकार होए के कारण का हे? त आज जेन पति के साथ जाए के बाद भी जेन पूरा कथा ल नहीं सुनिस, अब कथा ल नहीं सुने के बाद भी जब पति भी समझात हे, तब भी पत्नी नहीं समझत हे। आज भी हमर कलयुग रूपी संसार म देखन, त आजकल के पत्नी मन अइसनेच होगे हे। मैं तुमन ला नहीं कहात हूँ, हे नहीं, जो होही तेला। देखो, मैं कलयुगी चर्चा के संग आप सबके बीच में कथा ल रखना चाहूँ। आज भी नारी मन ला कतरो समझाथे, अइसन झन करबो, एकर चारी चुगली झन कर, बार बार समझाथे। आओ, ते अपन घर दुआर तक सीमित रहा, ते काकरो चारी चुगली झन कर, पर माने नहीं, दूसरा घर ला तोड़ाए बर नारी मन ला खास कहि दे दाई, हे नहीं? निवेदन करो, पत्नी के धर्म आय पति के सेवा करना। देखो रामचरित मानस म पत्नी ल कइसन धर्म कहाय, त बढ़िया तीन प्रकार के पत्नी रहय, जेन पति के सेवा करे। पहली धर्म पत्नी, अउ दूसरा जेन पति के ऊपर विश्वास करे, तीसरा जेन पति के ऊपर त्याग करे। ये तीन प्रकार के पत्नी रहिस। पर आज कलयुग में देखथव ना, त तीन प्रकार के पत्नी मिलथे। लेकिन कइसन पत्नी? त पहली धन पत्नी, दूसरा धर्म पत्नी अउ तीसरा धन्य पत्नी। अच्छा, तुमन कौन से कैटेगरी वाले, देख लो ना। धन पत्नी कोन ला कथे? देखव, धन पत्नी ओला कथे, जेन पति के सेवा ल कब करे, जब पति कर बने पैसा वाला पार्टी रहय, हे नहीं? हाँ, आजकल मैं देखथों नहीं, वो नवा नवा बहुरिया आए रथे, त नवा नवा बहुरिया आए रथे ना, त इहाँ तक मुड़ी ल ढांके रथे, बढ़िया। आओ, इहाँ तक ढांके रथे, आते भार अपन सास ला मम्मी कथे, मम्मी के बाद वो माँ, माँ के बाद बूढ़ी माँ, पता नहीं तान परे उपास उदास वाले में चले जाथे। उहाँ तक कथे बने हे दाई, पति बने कमा के लाथे, अउ पत्नी ल बने पैसा धराथे, अउ पत्नी ल जब बने पैसा धराथे ना, त ओ दिन पत्नी ल का कथे पता हे? पत्नी जेन रथे, वो पति के नामकरण कर देथे। जब बने बने पैसा धरथे, बने बने ओला खवाथे, बने ओकर अकाउंट बैलेंस डलाथे, बने ओकर बर सोना चांदी लेथे, त पति मन के नामकरण कर देथे, मेरा अच्छा पति की, मेरा सोना, मेरा बाबू। वो एक महीना भर वो होन दे, एक साल ला बीतन दे, एक आध झन भर आ जाए, मेरा गुड्डू के पापा ने खाना खाया? फोन लगा के पूछथे। ए कोन हे? जेन धन पत्नी के स्वभाव हे, जे धन के भरोसा में जेन पति के सेवा करथे। दूसरइया, आज सबो झन कथे, एक लोटा जल अउ सब समस्या के हल। पाँव पड़थंव प्रदीप मिश्रा जी ला, जेन एक लोटा जल के माध्यम ले भगवान भोलेनाथ के तीर में जाय ल सिखाय हे। पर अतका हमन परबुधिया झन बनन कि भगवान भोलेनाथ ऊपर रात दिन लोटा लोटा जल चढ़ात हन, अब पति एक लोटा पानी मांगत तो चिल्लात हन, त अइसन में धर्म पत्नी नइ बन सकन। पहिली पति के सेवा करे सीख ले दाई, ओ दिन भगवान भोलेनाथ के ऊपर लोटा लोटा जल चढ़ाबे, तब सार्थक हे। तीसरइया होथे दाई, धन्य पत्नी ओला कहे जाथे, जब विपद के परिस्थिति आय, विपद के परिस्थिति में जब तोर पति कोनो संकट में हे, पति कोनो कर्जा बोरी में लदा गे हे, पति अगर कोनो बीमारी में फंस गे हे, अगर ओला गंभीर बीमारी हो गे हे अउ ओला पइसा के जरूरत हे, तब पत्नी के धर्म आय विपद के परिस्थिति म ओकर कर्जा बोरी छूटे बर, ओकर इलाज करे बर, जतका तोर अकाउंट में बैंक बैलेंस हे, जतका तोर बर सोना अउ चांदी हे, ओला बेच के जेन दिन पति के सेवा कर ले, ओला धन्य पत्नी कहिथे महतारी हो। आओ, आज सती के जीवन म अतका विश्वास स्वरूप भगवान शंकर पति देव आय। पर देखव, आज सती ला अहंकार होय के कारण कहे गिस, अउ सती के अगर त्याग के कारण कहे जाय, त सती के त्याग के सबले बड़े कारण आय मोह। अउ जेकर जीवन में मोह हो जथे, ओला कतनो समझा ले, समझने वाला नइ हे। आओ महतारी हो, आज सती के जीवन म मोह होय हे। आज भगवान राम के कथा, अति विचित्र रघुपति चरित जानी परम सुजान, जे मति मंद मोह बस हृदय धरि कछु आन। बताय बर लागथे कि भगवान के कथा ह अति विचित्र हे। अउ जेन सुन लेथे, तेन ज्ञानी बन जथे, अउ जेन मंद बुद्धि रथे ना, ओला मोह के छोड़ा कुछ सूझे नहीं किहिस। आओ, आज सच में बताय जाय माँ सती ला, त सती ला मंद बुद्धि कहे गिस हवय। अब सती के मंद बुद्धि के कारण काय? त सती के जीवन म अहंकार होय हे, अउ जेकर जीवन म अहंकार हो जथे, ओला मंद बुद्धि माने जथे। आओ महतारी हो, आज सती के जीवन म जइसे ढंग ले मोह होय हे, वइसने हमर जीवन में कभू मोह झन होय। अब भगवान ला अगर पाना हे गा, त भगवान ला पाना हे त छल कपट, अब मोह माया ला छोड़ के भगवान ला पाय जा सकथे। अगर जेन भगवान ला पाना चाहथे, अउ भगवान से केवल अउ केवल सोचे जाय त भगवान से आदमी पाना नइ चाहिए। आजकल के मनखे मन तो भगवान से पाना चाहथे, कोनो भगवान ला पाना नहीं चाहिए। रामचरित मानस म देखन त भगवान ला कई झन पाना चाहय। आओ, भगवान ला के झन पाना चाहिस कथे त रामचरित मानस में कई पात्र हे जेन भगवान ला पाना चाहिस। कोन? सबले पहिली मनु अउ शतरूपा ल देखन त भगवान ला पाना चाहिस। दूसरइया कहे जाय त माँ सबरी हे जे भगवान ला पाना चाहिस। तीसरइया कहे जाय तो भगवान केवट जी महाराज हे जेन भगवान ला पाना चाहिस। अइसने कई पात्र हे जेन रामचरित मानस में आज भगवान ला पाना चाहिस, लेकिन हमन आज भगवान ला पाना नइ चाहन, मात्र भगवान से पाना चाहथन। भगवान के मंदिर में जाथन न त भगवान कर हाथ जोड़ के कथन, "भगवान आओ।" कोनो नइ कहन, "हमर घर आ जाबे भगवान" कि कोई कहे वो? कोई नइ कहन, "भगवान, पड़ोसी घर होंडा हे त हमर घर कार देवा देबे।" भले डीजल डला नइ सकन, हे नहीं, निवेदन हे, आओ। ये मोह माया के संसार हे, अउ जेकर जीवन में मोह हो जथे, वो भगवान ला कभू पा नइ सके। आज सती के जीवन में ही होइस दाई, अउ इही कारण आज जेन सती के जेन आज त्याग करे बर लगिस, त सती के त्याग के तीन कारण बताय जाथे। पहिली पश्चाताप के अग्नि में जले हे सती ह कथे। पहिली कारण आय त पश्चाताप के अग्नि में जलिस सती ह। दूसरइया कारण कहे जाथे विरह संताप के अग्नि में जले हे। तीसरइया अगर माने जाय त पिता के अहंकार के अग्नि में जले हे। ये तीन आज कारण आय जेन सती के आज त्याग होय बर लगथे, सती ला यज्ञ में जले बर लागथे। महतारी हो, सती जेकर नामे सती हे, जेकर गति ल अगर बनाना रहिस त भगवान के भक्ति रहिना जरूरी रहिस। आज भगवान के भक्ति ल जेन पा नइ सकिस सती ह, एकर सेती आज एकर अइसन गति बने हे। आओ, अउ चर्चा करबो माँ सती के बारे में एक भजन के पश्चात। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की जय। हेलो। चलो एक बार जयकारा हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। राजा रामचंद्र की। भरत प्रिय राम राजा राम चंद्र की। बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ दाई हो, आज भगवान जम्मो कथा ला सुनिस, सुने के बाद जय सचिनंदन जग पावन, अस कहि चलेउ मनोज नसावन, चले जात शिव सती समेता, पुनि पुनि पुलकत कृपा निकेता। आज जगत के पवित्र करने वाले सचिनंदन स्वयं जेन कामदेव के नाश करने वाले भगवान शिव जी, जेन कृपा निधान शिव जी बार बार आनंद पुलकित होके सती जी के साथ भगवान के गुणगान करत जाए बर लागथे। भगवान के गुणगान करत करत आज बार बार जब भगवान के गुणगान करत रहय, त एकर सती माता देखथे अउ सोचथे, सती सो दशा शंभु के देखी, उर उपजा संदेश विशेष। सती माता जी जब शंकर जी के दशा देखिस ना, वो मन में संदेह होगे। देखव, मन में संदेह होए के कारण का हे? तो मनखे के जीवन में घलोक संदेह हो जाथे दाई। आओ, सती ला अगर कहे जाए तो भ्रम होगे, भ्रम होए के कारण का हे कहिस ना, त सती विचार करे बर लागथे। बार बार रे जेन हा रघुपति के गाथा ल गावत मोर पति देव हा, ये कारण का हे कि का संदेह होगे माँ सती ला। आज संदेह होए बर लागथे कि सबले बड़े दुनिया में तो ओकर ले बढ़ के कोई नहीं हे कि। आओ, सबले बड़े दुनिया में ओकर ले कोई नहीं हे, पर आज मोर पति देव काबर आज वो सच्चिदानंद के नाम न लेवत हे, बार बार काबर वो भगवान राम के नाम न लेवत हे। आज अजी जेन माँ सती हे, जेन संदेह होए बर लागथे। अउ जेकर जीवन में भ्रम पैदा हो जाथे ना दाई, वो भ्रम ला मिटाए बर बहुत कोशिश कर ले, मिटने वाला नहीं हे ना। मैं देखा हूँ, एक झन आदमी रहय गा, आओ, एक झन आदमी रहय, त एक झन आदमी रहय त कथे, एक झन ऋषि मुनि उही कर ले गुजरत रहय, गुजरत रहय त कथे, भैया, ये महाराज, ये दुनिया में सबले बड़े कोन किहिस? आओ, देखो, वो ऋषि मुनि ल आदमी पूछे बर लागथे कि दुनिया में सबले बड़े कोन किहिस? त किहिस, ये धरती बड़े किहिस। त वो आदमी रहय त कथे, धरती कइसे बड़े होही गा? वो तो स्वयं शेषनाग के जेन सर में पड़े किहिस। आओ, त धरती कइसे बड़े होही? जेन शेषनाग के जेन सर में खुद खड़े हे। तो पंडित महाराज रथे कथे, शेषनाग बड़े किहिस। अब देखव, शेषनाग बड़े किहिस ना, त शेषनाग बड़े किहिस दाई, त काला बताबे? वो आदमी रहय त कथे, कइसे शेषनाग बड़े हो जाही? वो त भगवान शंकर के गला में पड़े किहिस। आओ, त कथे, शंकर भगवान बड़े। फेर आदमी कथे गा, देखो, ओकर भ्रम मिटत नहीं हे ना, फेर कहे बर लागथे कि आज शंकर भगवान कइसे बड़े होही? वो तो हनुमान मन के श्री राम के चरण में पड़े किहिस। आओ, तो आदमी कथे, अच्छा, तो मतलब ते बताना चाहत हस कि राम सबले बड़े हे। देखो, मनखे के जीवन में भ्रम होगे, भ्रम होए के कारण का हे? तो विचार करथे कि सबले बड़े कोन बड़े, तो राम बड़े कहाथे। पर देखो, जेन व्यक्ति पूछे रहय ना, तेला बताइस ऋषि मुनि कि राम बड़े कथस ना, त सही में राम बड़े अइसे किहिस। त देखो, मनखे ल फेर संदेह होगे, फेर कथे, राम बड़े नोहे किहिस। तब आखिरी में थक हार के कोन ह? ओ जे पंडित महाराज रहय ते थक हार के, थक हारे के बाद कथे, तोर कतिक भ्रम हे गा? धरती ल बड़े केहेंव त वहू ल नोहे केहे, शेषनाग ल बड़े केहेंव त वहू ल नोहे केहे, स्वयं शंकर ल बड़े केहेंव त वहू ल नोहे केहे, स्वयं राम ल बड़े कहात त वहू ल नोहे केहे, त सबले बड़े हरे त हरे कोन? अब वो आदमी 250 ग्राम ल लगाए रहय। आओ, वो आदमी हा लटलट ले पिए रहय, पिए रहय, पंडित महाराज ल कथे, पंडित महाराज, सबले बड़े उही हरे, जेन दू क्वार्टर पी के जेन बढ़िया खड़े कथे, वो अपन आप ल सबले बड़े मानथे। ओकर जीवन में भ्रम होगे। देखव गा, शराब पीना गलत बात नहीं हे, लेकिन मनखे शराब पी के जेन आज खराबी काकर होथे, त ओकरो घर परिवार के होथे, हे ना? ओकर शरीर के होथे। मैं कथंव, अरे पीना हे, पीना हे तो का पियो, राम नाम के प्याला पियो। अउ जेन राम नाम के प्याला पी लेथे दाई, ओकर जीवन समर जथे। आज जइसे वो मंदहा आदमी ला भ्रम होइस के दुनिया में बड़े हों, अइसने आज माँ सती ला भ्रम होय बर लागथे, संदेह होय बर लागथे कि दुनिया में मोर ले बड़े कोनो नइ हे। आज सती ला भ्रम होए के कारण आय कि मोर पति ले बढ़ के दुनिया म कोनो नइ हे, पर मोर पति देव कोन ल पूजे बर जात हे। आज माँ सती ल संदेह होए के कारण इही आय, जेन सारा जगत जेला वंदना करथे, सारा जगत जेन मोर पति देव ल पूजथे, आज जेन देवता के समान आय, आज ओह एक मनुष्य ला अपन देवता मानत हे कहिके माँ सती ल संदेह होए बर लग जथे। देखो महतारी हो, संदेह जेकर जीवन म हो जथे, वो कभी मिटा नइ जा सके। अइसने मनखे के जीवन म घलोक होथे। कभू-कभू हमन ल संदेह ये होथे कि भक्ति का चीज आय। निवेदन करव, हमन एक ठन उद्देश्य लेके हन, युवाओं को रामचरित मानस से जोड़ना। अच्छा, विडंबना के बात आय, युवा मन ल घलोक ये संदेह हो गे कि युवा मन आज रामचरित मानस में काबर नइ जुड़े। मैं निवेदन करत हूँ कि हर युवा राम राज्य लाना चाहथे, लाना चाहथे त नइ लाय? हर युवा मन राम राज्य लाना हे कि रात दिन बाइक रैली निकालथे, बाइक रैली निकालथे, बेचारा मन बड़े-बड़े झंडा लगाथे, बड़े-बड़े झंडा लगा के नारा लगा कि राम राज्य लाना हे, राम राज्य लाना हे। मैं कथों, परबुधिया, कभी रावण राज्य में हंसते हैं? रात दिन नारा लगा कि राम राज्य लाना हे, राम राज्य लाना हे। मैं कथों, अगर राम राज्य लाना हे बाबू, त घर घर में रामायण के पाठ होना जरूरी हे। घर घर में रामचरित मानस के पाठ होना जरूरी हे, तब राम राज्य के कल्पना करे जा सकथे। आज युवा मन उही भ्रम में हो गे दाई हो, अउ जेन भ्रम के कारण आज युवा मन राम राज्य के कल्पना करथे। राम राज्य कब आही? जब घर घर में एक नारी के सम्मान होही, एक महतारी के सम्मान होही, तब राम राज्य के कल्पना करे जा सकथे। आओ, पीला बत्ती के संकेत हे, 5 मिनट शेष। आज सती ला जइसन भ्रम होए हे, वइसने जीवन में कोनो नारी भ्रम झन करहू। यही भ्रम के कारण एक परिवार हे जे टूट जथे। आज इही भ्रम के कारण आज सती ला जेन अपन प्राण के त्याग करे बर लगिस दाई हो, केवल केवल मात्र अहंकार के कारण। आओ, सती ला जइसे अहंकार होए, अइसने अहंकार काकरो जीवन में झन होए। ये पावन कथा के माध्यम ले आप हम सब जुड़े रहेन, सती प्रसंग के माध्यम ले, जेन मोह के कारण आज सती ला जेन पश्चाताप के अग्नि में जरे बर लगिस, अहंकार के अग्नि में जरे बर लगिस। आओ महतारी हो, पीला बत्ती के संकेत हे, एक निवेदन हे, युवाओं से निवेदन कि रामचरित मानस से जुड़ने का प्रयास करेंगे। नहीं देखो ना, अइसने चलही। काली जुआर एकर मोना सेन ला बुला के देख लू तुमन। आओ, काली जुआर नाचा गम्मत करा के देख लू ना, त युवा मन के जगह डट्टा डट्टा, अउ रामायण होथे त युवा मन के जगह छट्टा छट्टा, हे ना? मैं निवेदन करंव, राम राज्य लाना हे त घर में रामायण पाठ होना जरूरी हे। अच्छा, अतिक बड़ गांव हे, के घर रामायण हे? चलो हाथ उठाओ, के घर रामायण हे? उठाओ ना। हिलत नइ हे गा, डोलत नइ हे ना, मोर पथरा के देवता बोलत नइ हे ना। बोलो अइसे का, के घर रामायण हे? के घर रामायण हे? चलो कम से कम मान लेथन 25 घर रामायण होही। अच्छा, रोज के झन मन रामायण पढ़थो? होगे? त अइसने में राम राज्य ही का? निवेदन करंव, हर घर में रामायण के पाठ होना जरूरी हे। आज से निवेदन महतारी मन ले, लइका मन ला मोबाइल धराए ले जादा तुमन रामायण धराए ले दिन सिखा दो। ओ दिन हर लइका ला सुंदरकांड के कम से कम कुछ दोहा याद रही, कुछ से कुछ दोहा अउ चौपाई याद रही, जादा नहीं तो हनुमान चालीसा याद रही। निवेदन हे, हमर वेद पुराण आज शास्त्र मन धीरे धीरे नंदावत, तेकर कारण काय? तो आज हर घर के लइका मन आज रामायण के पाठ नइ करे। एकर ले सबले बड़े कारण आय त हमर जइसे दाई अउ ददा मन। आओ, आज लइका मन कतका बोहा गे हे दाई, अउ आजकल के लइका मन नवा नवा गीत सुनथे। पहिली घलोक मोबाइल में गीत चले ददा, आजकल के गीत मन ल सुनबे डर लागथे। आओ, आजकल का गीत चलथे? किरिस के गाना। आओ, सबके मुंह म आवाज आ गे, हे ना? अउ एकर पहिली घलो गीत चले गा, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। अइसन गीत ल सुनो दाई, हे ना? निवेदन हे, राम राज्य लाना हे तो घर में संस्कार के होना जरूरी हे। अउ संस्कार कब आ सकथे? जब घर में रामायण के पाठन अउ पठन होही। प्रेम से बोल सियापति रामचंद्र की जय। चलो बढ़िया, मीठी मीठी ताली के संग सबला अंतिम भजन में यात्रा करना हे। चलो दोनों हाथ उठा लो। क्या बात हे, बढ़िया ताली बजाना हे ना, उठाए रहिना हे। अउ जे ताली नी बजाही तेकर बर कहिबो, ए गांव में एक तरफ तरिया त एक तरफ कुआं, अउ जे ताली नी बजाही तेकर मुड़ी में खसखस ले जुआं।